हाणे 2 मिंट बाबा खे याद कंदासीं। पाण खे आत्मा समझो। मां आत्मा निराकार परमात्मा की संतान, हिन सृष्टि देहिक दुनिया के हाणे मां मन बुद्धि सां बुझी करे पंहिंजी बुद्धि हुन निराकार बाप में थी लॻायां। हाणे मां आत्मा हुन परमात्मा जा मां वाक्य थी ॿुधां। अॼु मिठा मिठा श्री बाबा ब्रह्मा जे तन द्वारा चवंदा, मीठे मीठे बच्चे, बाप चईंदो आहे मां पतित दुनिया में आयो आहियां, मूंखे निमंत्रण ई तव्हां हिन दुनिया में ॾींदा आहियो न। सुख जी दुनिया में त मूंखे कोई यादि ई न कंदो आहे, कोई सॾ ई न कंदो आहे। निराकार परमात्मा बाप चए थो तव्हां आत्मायो मूंखे दुख जी दुनिया में, पतित दुनिया में सॾु कंदा आहियो। चईंदा आहियो हे पतित पावन असांखे अची करे पावन ठाहे। हाणे बाबा अची करे असांखे पावन ठहिण जो रास्तो थो ॿुधाए। बाबा चए थो तव्हांजो इहे हिन कलयुगी दुनिया में अंतिमो जन्म अथव न। हिन अंतिम जन्म में तव्हां पवित्र रहो त सत्युग में तव्हांखे सुखनि जी दुनिया में तव्हांखे वञण जो मौक़ो मिलंदो। छो जी हुन दुनिया में वञण जे लाइ पाण खे बाबा जी श्रीमत ते हली करे पावन ठहिणो ई आहे। तॾहिं त बाबा हिन समय ईंदो आहे कलयुग जे अंत में कि असां आत्माउनि खे पावन ठाहे। छो जी सत्युग में कोई बि पतित आत्मा न हूंदी, सभी पावन हूंदी। बाक़ी सभी ॿिए धर्म जी आत्मायूं बि पावन थी करे मथे वेंदियूं, ऐं जेको हुन दुनिया में अचण वारियूं हूंदियूं उहो बि पावन थी करे सत्युगी दुनिया में। बाबा अची करे पाण ॿारनि खे हिन सृष्टि जे बारे में थो ॿुधायो कि सृष्टि हाणे एॾी दुखी छो थी आहे, एॾी पतित छो थी आहे, इन सृष्टि ते एॾो बुरो कर्म छो थो थिए। छो जी हाणे सृष्टि ख़तम थी वई आहे। जेकी असली इन ते जीवन हुयो, जीअं असली प्रकृति हुई सुखदाई, उहा हाणे उहो रस्ती न आहे। छो जी मनुष्य आत्मा ख़ुदि जी हरकतुनि जे कारण, पंहिंजी बुरी आदतुनि जे कारण हुन प्रकृति खे बि अहिड़ो करे छॾियो कि सृष्टि ते रहूं त था लेकिन कहिड़ी बि ॻाल्हि में रस न ख़ुदि जे शरीर मां कोई रस आहे, न आत्मा जा संस्कार सुठा आहिनि, न संबंधी सुठा आहिनि, न इहे हिते खाइण पीअण कोई ॾिसण लाइ चीज़ी सुठियूं आहिनि, बसि शो जे लाइ चीज़ी आहिनि। लेकिन माण्हू अंदर खां ख़ुशि न आहे, अंदर खां हुनखे कुझु ॿियो खपे। आत्मा खे छा खपे उहो पतो न आहे। छो जी आत्मा ख़ुदि खे भुलिजी आहे न, पंहिंजे बाप खे भुलिजी आहे। इन करे आत्मा उहो सुख चाहे थी, उहो शांति वारी दुनिया चाहे थी, उहो सुखनि जी दुनिया चाहे थी, लेकिन अज्ञानता जे कारण हुनखे सम्झ में नथो अचेसि कि मूंखे छा खपे। हाणे बाबा असांखे ज्ञान जो सागर अची करे उहो ई ज्ञान थो ॾे कि तव्हां आत्मा, तव्हांजो शरीर, तव्हां परमधाम में रहण वारा शुद्ध आत्मा आहियो, पवित्र आत्मा आहियो। तव्हांजा स्वभाव संस्कार केॾा सुठा हुया, हाणे तव्हां आत्माउनि जी छा हालत थी अथव। हिन करे वापसि खां मां तव्हांखे ज्ञान थो ॾियां, सम्झ थो ॾियां। इन सम्झ खे सुठी रीति सम्झी करे जीवन में धारण करे हलंदव त तव्हांजी आत्मा तृप्त थी वेंदी। तव्हांजी आत्मा खे मां हाणे ज्ञान अमृत पीआरण आयो, अर्थात आत्मा खे पंहिंजी सम्झ ॾियण आयो। आत्मा जो रूप छा आहे? निराकार। तव्हांजी बुद्धि में हाणे सम्झ में आयो अथव न कि निराकार आत्मा मां हिन शरीर में वेठी आहियां, हिन शरीर द्वारा सभु कम करण वारी मां निराकार आत्मा। मुंहिंजी आत्मा जो पीउ उहो परमात्मा। बाबा हाणे असांखे स्वर्ग में वठी वञण जे लाइ ज्ञान थो ॾे। बाबा चए थो स्वर्ग में त महाराजा महाराणियुनि जी बुद्धि ॾाढी सुठी हूंदी आहे, उते कोई वज़ीर आदि जी बि दरकार न हूंदी आहे। सभु कुझु महाराजा महारानी जे हुकुम ते हलंदो आहे उन्हनि जी सृष्टि में। उते कोई प्रकार जा लड़ाई झगड़ा न हूंदा आहिनि। इहो त आहे ई रौरव नर्क। हाणे हिन लड़ाई झगड़नि वारी दुनिया खां बाबा पाण खे कढणु आयो आहे। छो जी पाण फसी विया आहियूं न, कुझु न करणु चाहियूं था त बि फसूं था। छो जी पिछला जन्म जा हिसाब किताब आहिनि न। त पाण चऊं मां त हिन जन्म में कुझु बुरो कयो न आहे, मां हिन सां कुझु कयो न बुरो,
त बि इहो ज़बरदस्ती मुंहिंजे माथे थो अचे, मूंसां लड़े थो, झगड़े थो, मुंहिंजे लाइ बुरा भला शब्द थो चए। अरे इन जॾहिं इहा ॻाल्हि थिए थी त पंहिंजे मन खे ईअं सम्झायो कि मां हिन सां पिछले जन्मनि में कुझु अहिड़ो करे आई आहियां, हिन करे ये आत्मा पंहिंजो हिसाब किताब हाणे मूंसां चुकतो थी करे। त जॾहिं इहा सम्झ पाण खे ईंदी त पाण हुन आत्मा जे लाइ कुझु बि बुरो न चईंदासीं, न सोचंदासीं, ॿियो ई हुनजे मथां रहम कंदासीं, उनखे चईंदासीं भई मूंखे माफ़ कर, मां मुंहिंजो तोसां जो बि हिसाब किताब थी मूंखे माफ़ कर। ईअं रीति हाणे माण्हुनि खां पंहिंजो हिसाब किताब चुकतो करो। ज्यादा हाणे हुननि जे लाइ ज्यादा सोचो न, ये मूंखे ईअं छो थो चए, मूंखे हिन ईअं चई, अरे चई जो चई, हिसाब किताब चुकतो थिए न, ईअं चई करे सम्झी करे मन खे शांत करो। छो जी मन शांत हूंदो त उहो भॻवान खे, परमात्मा खे यादि करे पंहिंजे अंदरि शक्तियूं भरे सघंदो। इहो ई समय आहे न परमात्मा सां मिलण। हाणे बि पाण अगरि दुनियादारियुनि जे इहो ईअं थो करे, ॾिसां हिन ईअं कई, जॾहिं बाबा असांखे ॿुधाए थो कि तव्हां एॾा जन्म वठी आया आहियो, तव्हांजो हिसाब किताब चुकतो थो करे, त हाणे मन खे हिन रीति शांत कनि। असां सत्य खां वठी करे हिते 84 जन्म वरिता आहिनि, सत्य, त्रेता, द्वापर, कलयुग। जेकी आत्माएं सत्युग जे आदि में ईंदियूं आहिनि न, उन्हनि पूरा 84 जन्म वरिता अथनि। हाणे उहा 84 जन्म पूरा थी विया, हाणे सभिनि आत्माउनि खे वापसि पंहिंजे घर वञिणो आहे। छो जी पाण हिते खेल था खेॾूं न, ड्रामो बि त कुझु टाइम जो ई हूंदो आहे न। हिन दुनिया में त ड्रामो 2 कलाक, 3 कलाक, 4 कलाक हूंदो आहे, लेकिन इहो जेको सृष्टि ते ड्रामो थो हले न, ये सभिनि खां वॾे समय जो ड्रामो, 5000 साल खां हिते ड्रामो हले थो। पहिरियों हिन सृष्टि ते सिर्फ़ु सूर्यवंशी घरानो हुयो, पोइ चंद्रवंशी त्रेता युग, लेकिन जॾहिं चंद्रवंशी घरानो हिन दुनिया में आयो, राम सीता जो राज्य, उन समय सूर्यवंशी घराना असां लक्ष्मी नारायण जी आत्मायूं बि उन ई चंद्रवंशी घराने में बि पंहिंजो जन्म वठनि। ईअं न कि कोई आत्मा हिते पंहिंजो पाठ वॼाईंदी आहे पोइ वापसि हली वेंदी आहे जॾहिं हुनजो समय पूरो थी वेंदसि, न। आत्मायूं पुनर्जन्म वठी वठी करे कलयुग अंत ताईं ईंदियूं आहिनि, कोई बि हिन चक्कर मां वापसि न वञी सघंदो आहे। बसि सन्यासी चईंदा आहिनि ज्योति ज्योत में समायो, निर्वाण धाम में वियो। लेकिन बाबा चए थो हिन ड्रामा जे विच मां कोई बि वञी न सघंदो आहे, कोई धर्म स्थापक जी आत्मा बि न वञी सघंदी आहे। ॾिसो मां बि त कलयुग जे अंत में आयो आहे न, छो जे हाणे त सभिनि खे वञिणो आहे, त मां बि हिन ई समय अची करे पंहिंजो कमु करे सभिनि खे साथ वठी वेंदो। त मुंहिंजे अचण जो इहो समय छो आहे, छो जी इन खां पोइ सभिनि खे वञिणो आहे न। हाणे कहिड़ी बि आत्मा खे मथां जो रास्तो पतो आहे छा? पाण त चईंदा आहियूं भॻवानु मथां वारो ॼाणे, मथां वारो ॼाणे, असां मथां आया आहियूं, ख़ाली हथ आया आहियूं, लेकिन मथां काथां, कीअं आयासीं, कहिड़े एरोप्लेन में वेही करे आयासीं या रॉकेट में वेही करे आयासीं, कीअं आयासीं, कुझु पतो आहे पाण खे? न पतो आहे न। त पाण खे बाबा इहे सभु सम्झ ॾियणु आयो आहे कि तव्हांजो घरु मथे, हुते तव्हां निराकार रूप में रहंदा आहियो, परम धाम में। हाणे हिन सृष्टि ते तव्हां हिन साकार शरीर में आया आहियो, शरीर वठी करे तव्हां हिक ॿिए सां पाठ था वॼायो। हाणे तव्हां हिते खेॾी खेॾी तव्हांजो पाठ पूरो थी वियो, हाणे तव्हां सभिनि खे पंहिंजो पंहिंजो इहो शरीर छॾे करे वापसि मूंसां गॾु मथे हलणो आहे। छो जी हाणे हिन दुनिया जी साफ़ सफ़ाई थियणी आहे, छो जी दुनिया बि त रहण लाइक़ु न आहे न, केॾी गंदी दुनिया थी वई आहे, काथे जॻह आहे सुठी रहण लाइ? जाते ॾिसो कचिरो ई कचिरो आहे। मनुष्य आत्मा बि अहिड़ी थी आहे त प्रकृति बि अहिड़ी थी आहे। बाबा चवनि था कि हाणे हिन दुनिया जी साफ़ सफ़ाई करणी आहे, इन करे तव्हां सभी आत्माउनि खे पंहिंजो पुराणो इहो शरीर छॾिणो अथव। शरीर में बि कोई सुख आहे? केॾी रोग बीमारियूं आहिनि न शरीर में बि, त अहिड़े शरीर सां में अञा घणो समय रहणो अथव तव्हांखे, जंहिं शरीर में रही करे तव्हां कुझु सुठो खाई बि नथा सघो, कुझु सुठी चीज आहे बि न। इन करे सभिनि खे वञिणो आहे, ईअं न ॿुढनि खे वञिणो आहे, जंहिंजो शरीर ॿुढो आहे उहो बि। विश्व जी सर्व आत्माएं, चाहे हाणे उहा आत्मा ॿार में हुजे, जवान में हुजे या बुढ़ापे में हुजे, सभी आत्माउनि खे हिकु साथ बाबा मक्खियुनि जहिड़ो झुंड, मक्खियुनि जो झुंड वेंदो आहे न, त कीअं हिकु वॾी मक्खी जे पुठियां सभी मक्खियूं भॼंदियूं आहिनि,
ये बाबा चए थो अंत में मुंहिंजे पुठियां त सभी आत्मायूं झुंड मुआफ़िक मूंसां गॾु हलंदा। तो जॾहिं हिन सृष्टि ते साफ़ सफ़ाई थी वेंदी पोइ तव्हां हिते हिकु हिकु करे ईंदा। जीअं पेड़ कीअं वधंदो आहे धीरे धीरे वधंदो आहे न, ऐं अगरि जॾहिं सुकी वेंदो आहे जॾहिं हुनखे कटंदा आहियूं त हिकु साथ कटंदा आहियूं। त बाबा चए थो ईअं ई सृष्टि रूपी हिन सृष्टि ते आत्माउनि जी वृद्धि हिकु पेड़ मुआफ़िक थींदी आहे। पहिरियों मां ईंदो आहे तव्हांखे ज्ञान ॾींदो आहे, पोइ सतयुग खां हिन पेड़ जो तनो निकिरंदो आहे। कहिड़ो देवी देवता जा नाम। पोइ धीरे धीरे हिन पेड़ जी वृद्धि थींदी वेंदी, हिन सृष्टि जी वृद्धि थींदी वेंदी। ऐं हेॾा सारा धर्म आहिनि जीअं पहिरियों पहिरियों कंहिं घर में हिकु परिवार रहे, पोइ ॿ, पोइ टे, पोइ चारि। पोइ बाबा चए थो इहा सृष्टि बि हिकु आहे न घर आहे। हिन घर में पहिरियों पहिरियों सूर्यवंशी घरानो रहंदो हुयो, पोइ चंद्रवंशी, पोइ द्वापर खां एॾा सारा धर्मनि जा घराना थी विया। हाणे त ॾिसो मुस्लिम जो घरानो, सिखनि जो घरानो, ईसाइनि जो घरानो, केॾा सारा धर्मनि जा घराना थी विया आहिनि। सन्यासियुनि जो घरानो अलॻि आहे, बौद्धी धर्म जो घरानो, इहे सभु घराना आहिनि न। जी पाण पंहिंजे हिक ॿिए जा अलॻि अलॻि सरनेम सां अलॻि अलॻि घराने वारा आहियूं। उहे सृष्टि ते अलॻि अलॻि धर्मनि जा घराना आहिनि। त हाणे सभी घराने वारा दुखी थी विया आहिनि। लेकिन जेकी पहिरियों पहिरियों हिन सृष्टि ते घरानो हुयो न देवी देवताउनि जो, उहो बि हाणे हिन ई सृष्टि ते आहे। लेकिन उहो पंहिंजे धर्म खे भुलिजी विया आहिनि कि असां हुन धर्म जा हुयासीं। छो जी हाणे हिन दुनिया में त विकारनि जी रीति रस्म आहे न। सत्युग में त विकार हुया ई न, दुनिया त हुई लेकिन उते विकारनि जे बिना दुनिया हलंदी। त हाणे उहे ई घराने वारी आत्माएं जॾहिं हिन द्वापर कलयुग में आयूं त हुननि बि हिन विकारनि जो सिस्टम शुरू कयो त पंहिंजे पाण खे देवी देवता कहलाए न पई सघनि। असां हुन धर्म सां आहियूं छो जी मर्यादा पालन न पिया करूं न। अॼु कोई पंहिंजे धर्म जे नियम मर्यादा पालन न कंदो त हुनखे धर्म वारा चईंदसि न तूं असांजे धर्म जो न आहे। ईअं ई हुन धर्म वारी आत्मायूं बि जॾहिं द्वापर युग में आयूं त सभी विकारी थी वियूं। छो जी सृष्टि खे वधाइणो हुयो ऐं आत्मा में एतिरी शक्ति न हुई त विकारनि सां कमु थियण लॻी। विकारनि सां ॿार पैदा थियनि, विकारनि सां क्रोध सां माण्हुनि खे कंट्रोल करो। छो जी आत्मा में शक्ति न हुई न। हाणे आत्मिक शक्ति न आहे कंहिंखे असां शांति सां सम्झायूं भई हुनखे आत्मिक शक्ति ॾियूं। बसि हाणे त क्रोध नथो वञे त पोइ बुरा शब्द मारणु, बुरियूं बुरियूं ॻाल्हियूं चइण, इन रीति पाण ॿारनि खे ऐं हिक ॿिए खे कंट्रोल था कनि। छो जी अंदरि आत्मिक शक्ति न आहे न। त हाणे उहा ई आत्मिक शक्ति बाबा पाण में भरण आयो आहे। बाबा आत्माउनि खे एॾी शक्ति ॾींदो आहे कि आत्मिक शक्ति सां ॿार पैदा थींदो सत्युग में। आत्मिक शक्ति सां घर गृहस्थी हलंदी शांति सां, सुख सां। पूरी दुनिया में धंधो जेको बि हलंदो हुन में बि आत्मिक शक्ति हूंदी। हाणे त हिते ज्यादा कमाइण लाइ कुझु न कुझु उल्टो सुल्टो कमु करणो ई पवंदो आहे न। चईंदा असां ईअं न करूं त पोइ कमायूं कीअं। त हिकु कई ॿ कई टे कई हीअं करनि था, असां ईअं कंदासीं त असां त ग़रीब रहिजी वेंदासीं। त हिक ॿिए खे ॾिसी करे लोभ भ्रष्टाचार वधी थो वञे न। छो जी आत्मा में सच्चाई न आहे। सच्चाई ऐं शक्ति न आहे कि सच ते हले ऐं सुठी रीति हले ऐं सच ते हली करे सुठो धन कमाए। त उहा शक्ति पाण खे बाबा ॾियण आयो। छो जी परमात्मा आत्माउनि जो पीउ आहे न। त हाणे आत्माउनि खे ई सची शिक्षा ॾियण आयो आहे। तॾहिं त भॻवान खे सचो चईंदा आहिनि। ईअं न जो सच ॻाल्हाईंदो आहे उहो भॻवान थी वियो न। भॻवानु असांखे सची ॻाल्हियूं ॿुधाईंदो आहे कि तव्हां आत्मा में इहे शक्तियूं अथव, लेकिन हाणे तव्हां विकारनि जे वश पंहिंजी शक्तियूं ख़तमु करे छॾी अथव। हाणे तव्हां मूंखे निराकार रूप में यादि करो, कहिड़े बि मूर्ति या गुरूअनि जे रूप में यादि न करो। मूंखे कंहिं शरीरदारी रूप में न यादि करो। मूंखे तव्हांजी आत्मा में शक्ति भरणी आहे न। जॾहिं तव्हांजी आत्मा बि निराकार आहे त तव्हांजी आत्मा निराकार त तव्हां अगरि कंहिं शरीरदारी गुरू देवी देवता खे यादि कंदा त तव्हांजी आत्मा में शक्ति कीअं भरजंदी। तव्हांजो गुरू पीउ थोरी आहे, न ई उहो देवी देवता तव्हांजो पीउ आहे।
तव्हांजा माउ पीउ अथव उहो बि तव्हांजी आत्मा में शक्ति न भरे सघंदा अथव, त निराकार आत्मा में निराकार ई पीउ हुनजो शक्ति भरे सघंदो न। त हाणे बाबा चए थो इहो समय आहे जॾहिं पाण सभी आत्मायूं हुन परमात्मा खे यादि करे पंहिंजे अंदरि शक्तियूं भरूं, गुण भरूं, सच ॻाल्हाइण जी सच ॻाल्हाइण जी बि शक्ति हूंदी आहे न। भई के माण्हू कूड़ छो था ॻाल्हाइनि, छो जी सच ते हलण जी शक्ति न आहे आत्मा में। चईंदा आहिनि न हाणे मुंहिंजी आत्मा में शक्ति न आहे, मां इहे सहन नथी करे सघां, ईअं मां कमु नथी करे सघां। त कूड़ पाप ईअं ई सभु ॻाल्हियुनि सां पंहिंजो जीवन हलाइनि था न सभी, हिकु थोरी सभी था हलाइनि। तव्हां रोज़ु पंहिंजे पाण खे सुबुह खां राति ताईं जाचो, तव्हां कोई न कोई कमु कूड़ ते या बुरी ॻाल्हियुनि ते या पाण खे हिन रीति बचाइण या कहिड़े न कहिड़े विकार जे वश पाण कर्म कंदा ई आहियूं। पाण चऊं मां न करां, लेकिन जेसि ताईं आत्मा में शक्ति न भरिजे थी न तेसि ताईं आत्मा बिना बुराइनि जे हली न सघंदी आहे। त हुनखे हिन कूड़े जो रास्तो वठिणो ई पवंदो आहे। त बाबा चए थो हाणे सुबुह खां राति ताईं मूंसां गॾु हलो, त मां तव्हांखे सेखारियां, मां तव्हांजे अंदरि शक्ति भरंदमि कीअं सच ते हलो, कीअं सची ॻाल्हि जेकी मां ॿुधायां थो उनखे सम्झी करे जीवन में धारण करे हलो। तव्हां चओ असां मां ई त परमात्मा खे मां यादि करे सची हलंदमि, बाक़ी मूंसां कूड़ हलंदा त मां कीअं हलंदमि। पर बाबा चए थो तव्हां हिकु हलंदव न त सच में एतिरी शक्ति हूंदी आहे कि सभिनि खे वठी हली सघंदो आहे। त तव्हां हली त ॾिसो, इहे न सोचो कि मां अकेली हलां त कीअं थी। तव्हां परमात्मा जी राह ते हलो त सही, हुनजी श्रीमत ते। त परमात्मा त तव्हांजे घर में जेका बि माण्हू आहिनि उन्हनि जे शरीर में बि आत्मा आहे, उन्हनि जो बि पीउ आहे न। तव्हां सच ते हलंदव, परमात्मा मुंहिंजे पीउ जे मां मत ते हलां थी, त आपे ई उहो आत्मायूं बि तव्हांखे मदद तव्हांजे हिन राह ते हलंदियूं, तव्हांखे कुझु बि न चईंदियूं, उहे बि सचियूं थी वेंदियूं धीरे धीरे। त पहिरियों पाण खे बदिलियो। पाण माण्हुनि खे चईंदा आहिनि कि तूं बदल, तूं ईअं थो करे, तूं ईअं सुठो कंदे त मां सुठो कंदमि, ईअं ई मां तोखे सुधारंदमि। बाबा चए थो हाणे उहो न करिणो आहे। हाणे तूं सुधर त मां सुधर न, मां सुधरां त पोइ तूं आपे ई सुधरी वेंदी। छो जी तव्हां में आत्मिक शक्ति अची वेंदी न। आत्मिक शक्ति जे आगे शारीरिक शक्ति फेल आहे। हाणे माण्हू शरीर जी शक्ति द्वारा कर्म था करनि, लेकिन आत्मिक शक्ति अगरि हुजे त उहो केतिरे माण्हुनि खे बि उन्हनि जे मथां जीत पाए सघंदो आहे, अर्थात पंहिंजे कम खे सिद्ध करे सघंदो आहे, सची राह ते हली सघंदो आहे। इन करे हाणे आत्मिक शक्ति वधाइण लाइ परमात्मा हिन सृष्टि ते आयो आहे। चए थो मां तव्हां आत्माउनि जी पुकार त मथे वेही ॿुधंदो हुयुमि, लेकिन मुंहिंजो समय न हुयो न हेठि अचण जो। छो जो पाण हाणे भॻवान खे सॾु था करूं, तूं अचु अचु ॾाढो दुखी था थियूं, ऐं थोरो ई समय खां पोइ कोई ख़ुशी जी ॻाल्हि थो ॿुधाए त भॻवान खे भुलिजी वियासीं। उहो ई उन्हनि सां गॾु पाण हुन रीति हलूं था, खेॾूं था, घुमूं था, भुलिजी वियासीं न। त परमात्मा चए थो तव्हां द्वापर युग खां ईअं पिया करो, कॾहिं मूंखे सॾु पिया करो, पोइ पंहिंजे पाण में खेॾण पिया लॻी वञो हिक ॿिए सां, वरी दुख पियो थिए वरी मूंखे सॾु पिया करो। लेकिन हाणे त समय आहे कि पहिरियों त वरी बि भक्ति पाठ आदि कंदा हुआसीं, गुरूअनि सां थोरो सुख मिलंदो हुयो। हाणे त कंहिंमें बि शक्ति न आहे, भक्ति में बि शक्ति न आहे न। छो जी भक्ति पहिरियों ॾाढी सुठी भावना सां कंदा हुया माण्हू, यात्राउनि ते केॾी महिनत करे वेंदा हुया। हाणे उहो श्रद्धा त आहे न, हाणे सभु दिखावो थी वियो आहे, और शरीर खां बि एॾो नथो। छो जी सभी आत्मायूं बि थकिजी पयूं आहिनि। हाणे ओड़ो समय न आहे, समय बि अहिड़ो थी वियो आहे। त हिन ई समय जॾहिं सभी आत्मायूं भक्ति करे बि थकिजी पवंदियूं आहिनि न, गुरूअ करे, संत करे, पाठ करे, यज्ञ तप करे बि जॾहिं आत्मा पूरी थकी वेंदी आहे कि न हाणे त मूंखां कुझु बि नथो थिए, तॾहिं परमात्मा सृष्टि ते ईंदो आहे ऐं पाण खे इहो ज्ञान ॾींदो आहे कि तव्हांखे हाणे कुझु बि नथो पुॼे न, त कम से कम बसि हाणे तव्हां एतिरो करो कि मां आत्मा, मुंहिंजो बाप परमात्मा, उन्हनि सां मां परमात्मा सां गॾु खायां थी, परमात्मा सां ॻाल्हायां थी, परमात्मा सां गॾु उथां थी, वियां थी, कमु थी करां, कंहिंसां बि ॻाल्हायो था त लेकिन मूंसां गॾु केरु आहे? परमात्मा। परमात्मा सां गॾु मां हिन आत्मा सां ॻाल्हायां थी।
छो जी दुनिया में भी कई प्रकार जा माण्हू अहिड़ियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं चईंदा आहिनि, कॾहिं पाण खे फसाए बि सघंदा आहिनि, पंहिंजे लाइ कुझु बुरो बि करे सघंदा आहिनि। लेकिन अगरि सिधा पाण खे इहे यादि रहे कि मां परमात्मा सां गॾु इन सां ॻाल्हायां थी या संबंध सां कोई बि कमु करां थी, त पाण हुन धोखेदारी खां बि बची सघंदासीं। हिन करे हाणे बाबा छा थो चए, कर्म कंदे मूंखे यादि करो, त तव्हांजो जीवन वरी खां ओड़ो ई थी वेंदो जो तव्हां जॾहिं हेठि आया हुयो न स्वर्ग में, जॾहिं असांजो उन समय जीवन केॾो सुठो हुयो। असां अञा ताईं हुन सुखनि जे ॾींहंनि खे यादि था करूं, अञा ताईं दिवाली मल्हाईंदा आहियूं न, अञा ताईं जन्माष्टमी था मल्हायूं, अञा ताईं देवी देवताउनि जो जनम, उन्हनि जो त्योहार था मल्हायूं। त जे असां उन्हनि जी दुनिया में उहे सुख ॾिठा आहिनि, लक्ष्मी जे राज्य में असां धन ॾिठो आहे, तॾहिं त असां दिवाली मल्हाए करे लक्ष्मी खां धन जी कामना कंदा आहियूं। लेकिन लक्ष्मी जो चार हथ, लक्ष्मी खे धन केरु ॾे? त लक्ष्मी खे धन ज़रूरु नारायण ॾींदो न। त इन करे महालक्ष्मी जी पूजा कबी आहे, छो जी महालक्ष्मी में अॻियां लक्ष्मी हूंदी आहे, पुठियां नारायण हूंदो आहे। पुठियां नारायण हुनखे धन ॾींदो, तॾहिं त लक्ष्मी पाण खे ॾींदी। लक्ष्मी जे राज्य में पाण धन, सुख ऐं साफ़ सुथरो ॾिठोसीं। सभिनि जी आत्मा रूपी ज्योति जॻल हुई। लक्ष्मी जे राज्य में सभी आत्म अभिमानी हुया, आत्मा जी जागृति हुई सभिनि खे, तॾहिं त उन ॾींहुं दिया जलाईंदा आहियूं। बाबा चए थो इहे जो असां दिवाली जे ॾींहुं दिया जलायो था, हिन जो मतिलबु आहे कि उन जे राज्य में तव्हांजो आत्मा रूपी दीपक जॻल हुयो। त इहे दिया जलाइण जो मतिलबु पंहिंजी आत्मा रूपी दीपक खे जॻाइण। हुनजी जॾहिं मां दिवाली जी ईंदी आहे त साफ़ सफ़ाई कंदा आहिनि। इन जो मतिलबु आहे कि उन जे राज्य में असांजी दुनिया पूरी साफ़ सुथरी हुई स्वर्ग में। हाणे जेकी दुनिया आहे जीअं हले थी कचरे वारी, ईअं न हुई, पूरी प्रकृति हाणे पूरी साफ़ सफ़ाई कंदी। पोइ हिन ई दुनिया ते स्वर्ग हूंदो, हुते राधे कृष्ण ई स्वयंवर खां पोइ लक्ष्मी नारायण ठहींदा। त बाबा चए थो उन्हनि जी दुनिया में पाण आत्मायूं बि साफ़ सुथरी हुयासीं, कंहिंसां कंहिंजो कोई हिसाब किताब न हुयो। हाणे पाण आत्माउनि जो बि केॾो कंहिंसां हिसाब किताब आहे न। ॾिस दिवाली जे ॾींहुं नयो चोपड़ो रखंदा आहियूं न, भई हाणे जेतिरो बि थी वियो असां सभु कुझु असां हिसाब किताब पूरो था करूं, हाणे खां नयो खातो शुरू करूं। त हुनजे राज्य में पाण आत्माउनि जो पिछलो जन्म ताईं जेको बि खातो हुयो सभु चुक्तो थियल हुयो। पोइ लक्ष्मी नारायण जॾहिं गद्दी ते वेंदा, तॾहिं खां आत्माउनि जो नयो हिसाब किताब शुरू थींदो। त हुनजे राज्य में हलण जे लाइ बाबा पाण खे हाणे इहे सभु शिक्षायूं थो ॾे। त बाबा चए थो हाणे पाण खे तयारु करो। उन्हनि जी नया कपिड़ा पाईंदा आहियूं त पाण खे हुते नयो शरीर मिलंदो। सत्युग में असांखे नयो शरीर हुयो, छो की आत्मा जो कपिड़ो आहे न इहो शरीर। त हाणे इहो त शरीर पुराणो आहे, सत्युग में असां आत्मा बि शुद्ध हूंदासीं त शरीर बि शुद्ध हूंदो। त सभु कुझु नयो ई नयो हूंदो न। हुनजो यादगार असां दिवाली जे ॾींहुं सभु कुझु नयो नयो करूं था। त जॾहिं पाण हुन ॾींहंनि खे यादि था करूं, एॾी सुठी रीति मल्हायूं था, त ज़रूरु असां हुननि जी दुनिया में अहिड़ा ॾींहं ॾिठा आहिनि न जो हाणे असांखे यादि न आहे। छो जी ॾाढो समय थी वियो न, 5000 साल। त हाणे बाबा असांखे उहे सभु ॻाल्हियूं यादि थो ॾियारे कि तव्हां हुन दुनिया में हुयो, हाणे वरी हुन दुनिया में हलण लाइ पंहिंजे संस्कारनि खे सुधारो, पंहिंजी सोच खे, ॻाल्हाइण जो तरीक़ो, उथण वेहण जो तरीक़ो, इहे सभु सुधारो। खाइण पीअण जो तरीक़ो, संबंध व्यवहार में अचण जो तरीक़ो, इहे सभु सुधारो। हाणे सभु सुखदाई करो, सभु शांत ऐं सुखदाई हुजे। छा मीठी मीठी सिकड़ी ते ॿार सिटी माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पण सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। वरदान आहे पंहिंजी पावरफुल स्थिति द्वारा सर्व जे लाइ शुभकामना करो। इहो ई हुननि खे दान ॾियो। कहिड़ो दान ॾियो? सभिनि आत्माउनि खे पंहिंजी सुठी सोच सां दान ॾियो। बाबा चवनि था ॾिसो दुनिया में केॾी सारियूं आत्माएं थकी वयूं आहिनि न, हाणे शक्ति कोन अथनि, शक्ति बि कोन अथनि, ॿियो भॻवान खे बि नथी पहचाने सघनि कि भई मां हुन निराकार खे यादि करां त मूं में शक्ति अचे।
त तव्हां हाणे निराकार खे पहचानो अथव न, त हाणे तव्हांजो कमु अथव हुन निराकार खे यादि करे पंहिंजे अंदरि शक्तियूं भरो। हाणे असांखे सम्झ मिली आहे त सम्झिया आहियूं, बाक़ी माण्हू नथा सम्झनि, लेकिन असां सम्झिया आहियूं त असांजो हाणे कमु छा आहे, परमात्मा खे सॼो ॾींहुं यादि करे कर्म कंदे बि पंहिंजे अंदरि एतिरी शक्तियूं भरो कि कोई बि दुखी आत्मा या परेशान आत्मा तव्हांजे साम्हूं अचे त तव्हां परमात्मा जी यादि में हुनखे शक्तियूं ॾेई सघो कि बाबा हिन आत्मा खे बि शक्ति ॾियो, इहा दुखी आहे, परेशान आहे, इन जा दुख बि दूरि करो। लेकिन कीअं पाण ॾेई सघंदासीं? जॾहिं पाण ख़ुदि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झंदासीं ऐं उनखे बि आत्मा, मुंहिंजी धीउ, मुंहिंजो पुटु, मुंहिंजो भाउ भेण न, इन आत्मा खे तव्हां शक्ति ॾियो, इहे इन जो दुख दूरि करो। त पाण कॾहिं ॿियनि जो दुख दूरि करे सघंदासीं जॾहिं पंहिंजे अंदरि शक्ति हूंदी। त बाबा चए थो हाणे मूंखे निराकार रूप में यादि करे पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे पंहिंजी आत्मा में शक्तियूं भरो ऐं सभिनि खे दान ॾियो। स्लोगन आहे, ईश्वर जी जेकी मर्यादायूं आहिनि हुन मर्यादाउनि ते हलंदा रहो त पाण मर्यादा पुरुषोत्तम थी वेंदासीं। ईश्वर जी मर्यादा हाणे बाबा असांखे ॾिनो अथई, सुबुह जो उथी करे बाबा खे यादि करो, बाबा जे ज्ञान जी ॻाल्हियूं ॿुधो, पोइ हुनखे मन में बि यादि करो ऐं बाबा खे मन जी सभु ॻाल्हियूं ॿुधायो। तव्हां पंहिंजे शरीर जी, मन जी, धन जी, परिवार आदि जेको बि अथव पुराणियूं आदि सभु बाबा खे ॿुधायो कि तुंहिंजे परिवार में इहा ॻाल्हि आहे, तुंहिंजे हिन मुंहिंजे शरीर में, मुंहिंजे मन में कहिड़ा कहिड़ा वीचार था हलनि, इहे सभु ॻाल्हियूं बाबा खे ॿुधाइनि। त इहे सभु ॻाल्हियूं ॿुधाए करे राति जो पंहिंजो मन ख़ाली करे बाबा खे यादि करे सो। सुबुह जो उथी करे बि बाबा खे यादि करो त पंहिंजो जीवन सुठो थी वेंदो। छा? ओम शांति।